पिपरा पहाड़ हवे ना। एदे बस गे है गिरवानी गावे पिपरा पहाड़ हवे ना। हर ले दाई बिनती सुन ले मोर, दुख पिरला हर ले दाई बिनती सुन ले मोर। एदे बस गे है गिरवानी गावे पिपरा पहाड़ हवे ना। एदे बस गे है गिरवानी गावे पिपरा पहाड़ हवे ना। साथ दे दे कर दे बेड़ा पार, चंद्रिका झनक तुर से करत है गुहार। चंद्रिका झनक तुर से करत है गुहार। एदे बस गे है गिरवानी गावे पिपरा पहाड़ हवे ना। एदे बस गे है गिरवानी गावे पिपरा पहाड़ हवे ना। उधर गढ़ी दाई तोरे महिमा अपार हवे, महिमा अपार हवे ना। पार हवे महिमा पार हवे ना। एदे बस गे है गिरवानी गावे पिपरा पहाड़ हवे ना। एदे बस गे है गिरवानी गावे पिपरा पहाड़ हवे ना। एदे बस गे है गिरवानी गावे पिपरा पहाड़ हवे ना। एदे बस गे है गिरवानी गावे पिपरा पहाड़ हवे ना। एदे बस गे है गिरवानी गावे पिपरा पहाड़ हवे ना। दिवांगन रिकॉर्डिंग स्टूडियो वाड्रफ नगर। मोबाइल नंबर 72 25 91 3108।